बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। सिर्फ और सिर्फ 48 घंटे, जी हां 48 घंटे बाकी हैं हुकूमत के पास। मैं किस बुनियाद पर ये बात कर रहा हूं, हमारे ज़राए ने हमें क्या बताया है, इस बारे में आपको आगाह करेंगे। लेकिन पहले देखिए कि कितने लोग आ गए हैं, सोच से भी ज्यादा। क्यों मैं कह रहा हूं कि हुकूमत के पास सिर्फ 48 घंटे हैं? आपको मैं मनाजिर दिखाऊंगा। अगर आप में से किसी को यकीन नहीं आ रहा कि कितनी बड़ी तादाद में लोग निकले हैं, हुकूमत क्यों बुखला गई है, हुकूमत की कहानी सिर्फ 48 घंटे की रह गई है, इनके पास इससे ज्यादा वक्त नहीं बचा, इनको अब फैसले लेने पड़ेंगे। उसकी वजह यह है जो मनाजिर में आपको दिखाने लगा हूं, वीडियोस दिखाने लगा हूं, उससे आप अंदाजा लगाइए कि कितनी बड़ी तादाद में लोग निकल आए हैं। हुकूमत की सोच से भी ज्यादा, मुजाहिरीन की अपनी सोच से भी ज्यादा। और अभी आगाज है, आगाज, क्योंकि अब अपील की जा रही है कि जिस तरह लोग आ रहे हैं, दीगर काफिले शामिल हो रहे हैं, तो और लोग निकलने वाले हैं। आप ये देखें कि ये तो एक मंजर है, सिर्फ एक काफिले का मंजर है। ये देखिए आप, ये अली अमीन गंडापुर की क़यादत में जो काफिला है, ये उसका फजाई मंजर है, एक काफिले का। इसके अलावा दीगर काफिले हैं और कई काफिले हैं, उनका मैं आपको दिखाऊंगा कि क्या मंजर है, किस तरह की सूरत हाल है। मैंने आपसे अर्ज किया था, कुछ वीडियोस पहले देख सकते हैं कि एक एक जिले से, एक एक इलाके से इतनी बड़ी तादाद में लोग आ रहे हैं कि वो ही काफी है। और अब आप ये देखें कितनी बड़ी तादाद में लोग निकल आए हैं, कैसे इनको रोकेंगे? मुख्तलिफ अजला से लोग अब शामिल होते चले जा रहे हैं, होते चले जा रहे हैं, होते चले जा रहे हैं। और ऐसे लगता है कि इस हुकूमत को घेर कर, हर तरफ से घेर कर इसको गिराने का प्लान है तहरीक इंसाफ का। और ये अब चीजें आगे बढ़ रही हैं। अभी आप देखते जाइए, ये फजाई मनाजिर हैं, ड्रोन से लिए गए हैं। ये कई किलोमीटर तक इसी तरह से, ये गाड़ियों की आप लाइनें देखिए, और हद्दे निगाह तक कई किलोमीटर तक, और लोग ही लोग, अवाम ही अवाम बहुत बड़ी तादाद में है। इस्लामाबाद की सूरत हाल भी आपको दिखाएंगे। अब ये देखें, फैजाबाद पर तहरीक इंसाफ के कारकुनान पहुंचे, पुलिस की शेलिंग हुई, और इतनी रुकावटों के बाद भी यहां पर ये रात को पहुंच जाना, ये हैरान कुन है, इतनी बड़ी तादाद में लोगों का पहुंच जाना। अच्छा, पुलिस बुखला गई और अपने ही लोगों को गिरफ्तार करने लगी। वो भी मैं आपको दिखाऊंगा कि हुआ यह कि कुछ ऐसे लोग जो सादा लिबास में, वर्दी में नहीं है, उनको मुजाहिरीन के अंदर घुसाया गया कि शायद वो निशानदी करके पकड़ के ला सके। तो पुलिस ने अपने ही बंदों को पकड़ लिया। वो कार्ड दिखाता रहा, चुप कर जाओ, मैं तुम्हारा ही बंदा हूं, मैं तो इस तरह लोगों को पकड़ने लिए आया हूं। उसकी वो सुन ही नहीं रहे, उसको भी आगे कर रहे हैं। ये भी हुआ है। अब एक और काफिला देखिए, ये देखें। अब आप देखिए मंजर क्या है। ये एक काफिला है, ये एक काफिला है। अब इस तरह से मुख्तलिफ काफिले एक दूसरे के साथ मिल रहे हैं। एक एक एमपीए, एक एक एमएनए इतनी बड़ी तादाद में लोगों को लेकर आ रहा है कि इस हुकूमत के लिए तो वही काफी हो जाएंगे, क्योंकि एक कमजोर हुकूमत है, ये अवामी हुकूमत नहीं है, अवाम के मैंडेट से नहीं आई। अज़मा बुखारी साहिबा को जिस तरह अवाम ने लाजवाब कर दिया, वो भी मैं आपको दिखाऊंगा कि लोग निकल आए हमें गिरफ्तार करें, आप तो हमें निकल नहीं देते। ये भी जज्बाती मनाजिर है जी, जब अली बिन गंडापुर अवाम में आ गए। ये देखिए, ये गंडापुर है, नारे आप देखिए, जोशो खरोश लोगों में देखें, जज्बाती मनाजिर, लोग चार्ज्ड हैं, बस ये बेताब है। ये सुनामी इस्लामाबाद से टकराने के लिए बेताब है। बहुत बड़ी तादाद में लोग आ रहे हैं, आते चले जा रहे हैं, और प्लान ये नजर आ रहा है कि शायद ये अभी कल तक वहां पर पहुंचे, जगह जगह रुक कर पड़ाव डालते रहें और आगे बढ़ते रहें। अब हो क्या रहा है, खैबर पख्तूनख्वा के तीनों काफिले पंजाब की हदूद में दाखिल हो चुके हैं। पख्तूनख्वा के जनूबी अजला मियांवाली और बलूचिस्तान से हुए काफिले मियांवाली मोटरवे पर हैं। हजारा डिवीजन के अजला, कश्मीर और गिलगित बल्तिस्तान का काफिला खानपुर रोड के जरिए टेक्सला के करीब पहुंच चुका। पिशावर और स्वात रीजन का काफिला अटक के करीब M2 मोटरवे पर। हर तरफ से जनाब लोग ही लोग आ रहे हैं। और ये भी देख लीजिए आप कि अज़मा बुखारी साहिबा को लाहौर के अवाम ने किस तरह घेरा। ये लाहौर के मनाजिर हैं। लाहौर में आज से पहले तारीख में इस तरह से मुख्तलिफ इलाकों में कंटेनर नहीं लगाए गए, दीवारें नहीं खड़ी की गई इस तरह से। सिर्फ दाखिली और खारजी रास्तों की मैं बात नहीं कर रहा, शहर के अंदर भी रास्ते बंद किए गए। कुछ रैलियां निकली तो उनको गिरफ्तार किया गया, लोगों को गिरफ्तार किया गया। लाहौर में भी आज माहौल बदला हुआ था। ये नहीं आप कह सकते कि इतना खौफ था, दफा 144 थी, गिरफ्तारियां थी, तशद्दुद था, जुल्म था, लोग नहीं निकले। लोग निकले हैं। ये देखिए, ये आजादी चौक है जो बंद है, फिर भी लोग पहुंच गए। मंसूर अली खान साहब वहां पर दिखा रहे हैं कि क्या सूरत हाल है, लोग किस तरह से यहां पर पहुंचे और अज़मा साहिबा से बहस कर रहे हैं कि आप हमारे हुकूक सल्ब कर चुके हैं। हमने शहबाज शरीफ को देखा, सब कुछ देखा। ये सब मंसूर अली खान ने वहां पर दिखाया। अच्छा, इसके अलावा आप ये देखें कि अब ये भी खबरें हैं कि लोग एक एक दो दो मिलकर आ रहे हैं, कोई रैलीज की शक्ल में नहीं आ रहे। जो ही ये कंटेनर हटाएंगे, रास्ते खोलेंगे लाहौर के, तो लोगों ने यहां से भी पहुंचना है, दीगर इलाकों से भी आ रहे हैं, देहात से खबरें आ रही हैं, इतनी बड़ी तादाद में आ रहे हैं। और जो मैंने 48 घंटे की बात की वो भी सुन लीजिए कि उसमें यह है
کہ پتہ یہ چل رہا ہے کہ اتنی بڑی تعداد میں لوگ آئے ہیں, حکومت کے پاس صرف 48 گھنٹے کا وقت ہے, کوئی مذاکرات, کوئی گفتگو کر لے, ورنہ لوگ یہاں کر بیٹھ جائیں گے اور اس کے بعد کہانی حکومت کی ہو جائے گی ختم. کوئی حکومت کے پاس پھر چارہ نہیں رہے گا, کیونکہ یہ تو بہہ جائے گی حکومت, کیونکہ عوامی مینڈیٹ ان کے پاس ہے نہیں, ان کے پاس چوری کی سیٹیں ہیں, لوگ ان کے ساتھ نہیں ہیں. اس لیے یہ دیکھیں اب یہ کتنی بڑی تعداد میں لوگ نکل رہے ہیں, یہ بھی میں آپ کو دکھاؤں. یہ اٹک میں صورتحال رہی, وہاں پر لوگ جس طرح اکٹھے ہوئے انہوں نے بھی ساتھ شامل ہونا ہے, اور مختلف جگہوں پر دیہات میں, یہ دیہی علاقوں کی میں آپ کو بات بتا رہا ہوں کس طرح لوگ اکٹھے ہوئے ہیں اور آگے اس کے بعد نکلے ہیں. تو تعداد بڑھتی چلی جا رہی ہے, بڑھتی چلی جا رہی ہے. مختلف علاقوں سے لوگوں نے آنا ہے, اسلام آباد کے لوگوں نے بھی نکلنا ہے, اور ان کو یہی کہا گیا ہے کہ جب یہ قافلے آ جائیں گے, بالکل پہنچ جائیں گے اسلام آباد, تو پھر آپ نے بڑی تعداد میں نکلنا ہے, اس سے پہلے نہیں. یہ ایک ایک دو دو میں ابھی پہنچیں, سامنے نہ آئیں, کیونکہ حکومت اتنی بخلا چکی ہے, اتنے پاگل پن کا شکار ہے کہ فیملیز کو بھی نہیں بخشا جا رہا. 3 نسلیں نکل رہی ہیں. یعنی آپ دیکھیے کہ کوئی والد ہے, اس کے ساتھ کے بیٹے ہیں, بہو ہے, بیٹیاں ہیں, ان کے بچے ہیں آگے سے, اس طرح, اور ان کو بھی نہیں چھوڑا جا رہا, ان کو بھی گرفتار کیا جا رہا. وہ کہتے ہیں جی کر لو گرفتار, آ کر بتا رہے ہیں ہم نکل آئے ہیں, آپ نے ہمیں گرفتار کرنا ہے تو آ جاؤ گرفتار کر لو. اب آپ یہ دیکھیں, آپ یہ ایک ایک قافلہ, چند قافلوں کا میں نے صرف آپ کو منظر دکھایا ہے. سوچئے کتنی بڑی تعداد میں لوگ نکلے ہیں, اور حکومت اب کس طرح سے ان کو کنٹرول کر سکے گی, ممکن ہی نہیں نظر آتا جس طرح لوگ نکل آئے ہیں. یہ دیکھیں, یہ اپنے ہی ساتھی کو پکڑ لیا پولیس نے, اور وہ کہتے ہیں گاڑی بیٹھے, وہ کارڈ دکھا رہا ہے کہ بھائی ہاتھ سے بھی اشارہ کرے گا, کیا کر رہے ہو, تمہیں بتایا نہیں ہے, کوارڈینیشن کی نہیں ہو, کیا کر رہے ہو, یہ دیکھ تو لو نا. وہ سمجھا رہا ہے, پھر آگے سے اشارہ کرے گا چپ کر, جو میڈیا والے ہیں, اوہو بس یہ سب کچھ ہو رہا ہے. تو یہ تو حال ہے, پتہ نہیں اس نے کوئی لوگ پکڑ کے بھی دیے ہوں گے. تو یہ صورتحال ہے. لوگ پھر بھی دیکھیے سڑکوں پر ہیں, لوگ نکل رہے ہیں, اور گرفتاریوں سے, ظلم سے خوفزدہ نہیں ہو رہے, بڑی تعداد میں لوگ نکل آئے ہیں. اور ابھی آپ سوچیے آگے کیا ہوگا, ابھی تو آغاز ہے. جیسے جیسے وقت گزرے گا یہ تعداد بھی بڑھنی ہے, لوگوں کا جو شخروش بڑھنا ہے, جذبات آپ دیکھیے لوگوں کیا ہیں, وہ نہیں ڈر رہے اور نکلتے چلے آ رہے ہیں. تو یہ ہے اصل صورتحال, اتنی بڑی تعداد میں لوگ نکل رہے ہیں. حکومت کو کچھ سمجھ نہیں آ رہی کہ اس نے کیا کرنا ہے. ایسا لگ رہا ہے کہ نہ شہباز شریف ہیں, نہ مریم نواز صاحبہ, یہ لوگ غائب ہیں, یہ کہیں نظر نہیں آ رہے, اور اتنی بڑی تعداد میں لوگوں نے نکل کر فیصلہ سنا دیا ہے. اور اب لوگ کہہ رہے ہیں جی یہ تو پورے ملک میں دفعہ 804 لگ گئی ہے. اور یہ رات کے مناظر ہیں, جیسے جیسے قافلے آگے بڑھیں گے, مزید جس طرح سے ہمارے پاس ویڈیوز آئیں گی وہ بھی ہم آپ سے شیئر کریں گے. تو یہ لوگ اگر آ کر بیٹھ گئے, ابھی تو یہ ہے کہ جتنی مزاحمت ہوگی اتنا حکومت کے لیے مسئلہ ہوگا. یعنی ان کا راستہ روکیں گے تب بھی مسئلہ ہے, نہیں روکتے لوگ آ کر بیٹھ جاتے ہیں تب بھی مسئلہ ہے. تو حکومت ہر طرح سے گھر چکی ہے, اور ایسا لگتا ہے کہ ان کا بھی یہی پلان ہے کہ گھیر کر مارنا ہے. مزاحمت ہوئی تو وہیں پر رک کر اس کا مقابلہ کیا جائے گا, پولیس کی شیلنگ کا, جو کچھ بھی پولیس کرے گی, اور اس کے بعد پھر اس کو توڑتے آگے بڑھیں گے. یہ رکاوٹیں اتنی تھی, خندقیں تھیں, کنٹینر تھے, سب ہٹا کر یہ لوگ پہنچ گئے ہیں. تو آگے تو یہ اور تیزی سے بڑھیں گے, آپ اندازہ لگائیے. تو یہ پاکستان کی تاریخ میں ایسا کبھی نہیں دیکھا گیا, میں نے صحافتی زندگی میں نہیں دیکھا اتنی بڑی تعداد میں اس طرح سے لوگ آئیں. اور یہ تحریک انصاف کہتی ہے کہ یہ ایک انقلاب کسی کیفیت ہے. تو حکومت تو لگتا ہے کہ بہہ جائے گی اس سارے سیلاب کے آگے, مجھے نہیں لگتا کہ وہ کھڑے ہو سکیں گے. اور اب دیکھتے ہیں کہ کیا حکومت پھر سے کوشش کرتی ہے مذاکرات کی, کیونکہ جو بھی کوششیں ہوئی ہیں ان میں کہا گیا ہے کہ جی اب براہ راست عمران خان وہ رہا ہوگا تو پھر ہی, چونکہ اب لوگوں کا مقصد یہ نظر آ رہا ہے, وہ اس سوچ کے ساتھ آ رہے ہیں کہ ہم نے عمران خان کو رہا کروانا ہے. تو آپ یہ دیکھ لیجئے, اتنی بڑی تعداد میں کوئی سوچ بھی نہیں سکتا تھا, کسی کے وہم و گمان بھی نہیں تھا کہ اتنے لوگ نکل آئیں گے, اتنے قافلے نکل آئیں گے. اجازت دیجئے, اللہ حافظ.